तरह के कटवा दी गीत के माध्यम से सुनी मेन हा बाबा कि मोरी मैया के मतिया लिहले मारी रे निमिया कवन जादू जाने ले मोरा मैया के मतिया लिहल मारी रे निमिया कवन जादू जान ले मोरी मैया के मतिया लिहल मारी रे निमिया कवन जादू जान ले रे निमिया कवा जादू जान ले रे निमिया कवन तो न जान ले रे तोहके काटी फेंकम जर से बुखारी रे निमिया कवन जादू जान ले तोहके काटी फेंकम जरी से बुखारी रे निमिया कवन जादू जान ले दो दुनिया आदरणीय हमरा अलबेला एंटरटेनमेंट चैनल के माध्यम से हमरा के पुरस्कार मिलल बा माता रानी चैनल पर कृपा करस और चैनल खूब तरक्की करे यह भगवान से हम कामना करब पुरस्कार अनिश टाइलस मिस्त्री ग्राम पोस्ट सहदुल्लापुर हाजीपुर वैशाली प्रोप्राइटर बानी अनिश कुमार जी एमे टाइलस लिखल बा ऐसा कि टाइल्स मिस्त्री बनी नो मिस्त्री एमे टाइलस लिखल बा बाकी बुझा गइल कि टाइल्स हवे तो चली भगवान करस और टाइल्स जकरा घर में लगे घर भस जास बाकी टाइल्स बिगड़स मत हमेशा चमकते रहे हाँ ये भगवान से कामना करब बाकी भगत कहले कि चैत कुआरावा के चढ़े जब पहाड़ा तोहरे से प्रीत माई लावेली गहरा चैत महीना के चढ़े जब पहाड़ा तोहरे से प्रीत माई लावेली गहरा सातो बहिना झुलुहा झूले पारा पारी रे निमिया कवन जादू जान ले सातो बहिना झुलुहा झूले पारा पारी रे निमिया कवन जादू जान ले जय हो आजा मासरा वाली
तहरा के माई माने लीनू तो हमारे गोरजी उनका के यहाँ पहुंचा दी तोहरा से कहता नहीं कमल देहातिया के लाला सा पूरा माई के चरण में तनी जगह दिया पांडे मधुसूदन जी के आसरा पूरा माई के चरण में तनिका जगह दिया दो इतने कदे इतने कृपा हम पे कोई दे तू भारी रे निमिया कौन जादू जाने मोरी मैया के मतिया लिहल मारी रे निमिया कौन जादू जाने अति प्रिय भाई बड़ी सुंदर लयदार एजे बढ़ जाए आलोक भैया के सादर स्वागत करब हम चाहब के मंगल भैया तनी हमारा मंडली में आई सुमन कुमार रेजासन आरजेडी नेता के माध्यम से हमरा के बहुत बहुत रुपया पुरस्कार मिलल सादर स्वागत अभिनंदन करब वंदन करब एजे वंदना के खड़ी पाई करब जा आ तनी मंगल भैया के चाहब के हमारा मंडली में आई ए जब से फानते चले अरे आई ना भैया ना ना आई पहले घर के देवता पूजा ले तो एगो माला रवा के पहना के आ सावन के अंतिम सोमारी हो तो एगो कजरी बोलते हमने के उड़ान